मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। न्यायपालिका में भ्रष्टाचार अध्ययन वाला किताब पर लगा देवल गई रोक। मुख्य न्यायाधीश मीडिया के भूमिका के सराहलन। एआई से नौकरी जाए तक ऐसा बात न है, IT sector में अवसर एकरा से बढ़त। डिप्टी सीएम विजय कुमार सिन्हा कहलन कि बिहार में 5% जमीन के अभिलेख गायब है। 22,000 ट्रेनी सिपाही सभे के हथियार से निशाना साधे के ट्रेनिंग दिल जाए। बुकिंग के 48 घंटा के भीतर हवाई टिकट रद्द करे पर भुगतान न लौटत। चांदी और सोना के भाव नीचे गिरल है। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज भारत प्रचंड हेलीकॉप्टर में भरतन उड़ान। सिक्किम में भूकंप के झटका महसूस कैल गेल। देश देशांतर मगहिया दलान अपन 246वां ऑनलाइन कार्यक्रम में अंतर्राष्ट्रीय कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। बिना बाढ़ के बिहार के कैकन जिला में बांट देवल गेल 21 करोड़ के सब्सिडी, जांच है जारी। दुबई में जल्दिए उड़त उबर एयर टैक्सी। कनाडा के प्रधानमंत्री मार्क कॉर्नी आज भारत ऐतन। दक्षिण अफ्रीका में विश्व हिंदू परिषद करत राष्ट्रीय हिंदू सम्मेलन। इजराइल में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन मानवता के संघर्ष के शिकार न बनावे के चाहिए। गया जी में चिड़ियाघर खोले के है प्रस्ताव। अश्लील गाना बजावे पर अब बिहार में कैल जाए कार्रवाई। गया जी रबर डैम के सफाई शुरू कैल गेल है। 4.1 लाख के गांजा के साथे नेपाली तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय के स्थापना दिवस समारोह आज धूमधाम से मनावल जाए। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में भारत जिम्बाब्वे के 72 रन से हरा दिलक। तब उन्हें दक्षिण अफ्रीका वेस्ट इंडीज के 9 विकेट से रौंद दिलक। रणजी में कर्नाटक के अब जीत लेल चाही 365 रन, बाकी ओकर आधा खिलाड़ी पैवेलियन लौट चुकलन है। विश्व कप के बाहरे होवे पर श्रीलंका के कप्तान देश से मांगलन है माफी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।